ଦେଖନ୍ତୁ ମାଛ ସିଙ୍ଗି ଅଛି କି ଏଠି ପକା ପକା ସେଠି ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଆଜି ଧରିନୁ ଏତେ ବଡ଼ ମାଛ। କାଳିକା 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 ବାଲିଖଣ୍ଡକୁ ରାସ୍ତା ବାଲିଖଣ୍ଡ ବାଲିଖଣ୍ଡ ଆଗକୁ କାଳିକା କି ହଁ ସେଠି ହଁ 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 କାଳିକା ହଁ ଆଗର ବା ଆମେ ମାଛ ଧରିବା ପାଇଁ ଏବେ ପହଞ୍ଚନୁ। ସେ ଗଲା ଏଇ ବାଲ୍ଟି ଧୋଇବ ତାପରେ ଆମେ ମାଛ ଧରିବା। ଦେଖନ୍ତୁ ମାଛ ଧରିବା ପାଇଁ ଘାଟିଟି ବନା ହେଇଛି। ତା ଭିତରେ ବଡ଼ରା ପଡ଼ିଛି ବଡ଼ଟା କାଢ଼ିବା ତାପରେ ମାଛ ଧରିବା। ଅଛନ୍ତି ବଡ଼ ବଡ଼ ଅଛନ୍ତି। ପ୍ରବଳ ମାଛ ଅଛନ୍ତି ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା। ଦୁଇଟା ଭାକୁଡ଼ ଅଛନ୍ତି। ଅଛନ୍ତି ନା ହଁ ଅଛନ୍ତି ବା। ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ କେତେ ବଡ଼ ମାଛ, ବିରାଟ ବଡ଼ ମାଛଟେ ରହିଛି। ଅଛି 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 ଦାଦା ବଡ଼ଟା ରଗଡ଼ ମାଲ। କହୁଛ ନା ଅଛି ଏଇ ମଲାଲ ମୁଣ୍ଡ କାଟୁଛି ଦେଖନେ ଖାଇଦେବାରେ ତତେ।
आज ହେଇଗଲା ଭଲ ରଗଟେ ମଲା ସବୁ ଭିତରେ ପୁତି ହେଇଛନ୍ତି ଜଣା ପଡୁନାହାନ୍ତି। ଆଉ ଗୋଟେ ଅଛି ଏଟା କଣ ଶୋଇଛି ଗୋଟେ ଗଡ଼ିଶ ରଗଡ଼ ମାଲଟେ ପଶି ପଜା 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 सब पूरा रगड़ मार ये वाला कौन न करियो हाँ टैंक में तो उधा कर दो एट पका पका सेठ देखंतु आमे आज धरिनु एते बड़ माछ ए पड़े गला काढू नाही टाकू गला लो गला लो गला या इधर पूरा धर पानी अच्छी पड़े जो या इधर हल्ला हल्ला ने वीडियो को पका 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 धा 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 फटा फटा आउट अच्छी धा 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 सर रगड़ अच्छी रगड़ धा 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 देखा छुट्टिया कांगड़ा उठी पड़े देख और उड़ो वाला आउट अच्छी धा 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 माल भीतर बसला बे भाग रगड़ जोरी काढ पूरा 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 माल भीतर बाहर चले भागो तो पूरा पूरा तीनटा बे माल ये भीतर बाहर चले मालो रगटा था म पूरा पूरा जरा पूरा ये क्या है कड़िस ये रगड़ माल चे सेवड़ा आज देखन तो माछ धरने एति के विराट विराट माछ अस रगड़ रगड़ बड़ा बड़ा माछ आज आजिर माछ एतिकी देखिबा आसंतु कालीर माछ केते धरा जायतिला देखंतु माछ सिंगे चिके देखंतु सांग माने केते माछ अच्छा रगड़ रगड़ तो जाइतिले धरि केन एति माछ पड़िले ओरे खसी जाइछि देखंतु छडा जीव देखोने एडिया मारले डिया मारचंती देखंतु को है उठे पड़छ पुणी काली जा को देखंतु को रेड ए सडिया मत देखा पानी देख सांग माने आजिर वीडियो एतिकी पुणी देखा उठे नुआ वीडियो रे माछ सत पर्यंत आम ए रोचु धन्यवाद जय जगन्नाथ।